मळी थोडी वेळेर माई तमारो सेवा करेवाळो छु। काई शब्देर अशब्द वेजाय तो तमार बेठा मांगताणी क्षमा करियो। आस अपेक्षा बाळगताणी लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हो। Hello, hello. मंगलमूर्ती गौरी गणेश, प्रथम वंदन पिता परमेश। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सेवा भाया तारे नामेती, आईवाळा तारे नामेती, मारू तुकारी रे नाव पार लेजो रे, नाव लंगा लेजो रे, नाव पार लेजो रे। मोतीवाळा तारे नामेती, आईवाळा तारे नामेती, मारा तुकारी रे। नाव पार लेजो रे, नाव पार लेजो रे। ए राजा जूरी मार तुकारी। ए आहो, बोला। ए राजा जूरी मार तुकारी, पाणी रे माई ओरी नाव झोका खारी। वा भाई वा, भाई वा। धन्य छ प्रभु महिमा रे तारी, नाव लंगायो जूरी राजा री। ए बोला, बोला, बोला। ले गो, ले गो, ले गो, ले गो, ले गो, नाव वा भाई वा। नाव पार लेजो रे, नाव पार। ए राजा जूरी मार तुकारी। ए आहा। ए राजा जूरी मार तुकारी, पाणी रे माई ओरी नाव झोका खारी। ए बोल भाई, बोल भाई, बोल। रुई गडेती कीदो तयारी, नाव लंगायो ओ जूरी राजा री। ए ठेरा, ले रा, ले। ले गो, ले गो, ले गो, ले गो, ले गो। तारे नामेती, वा भाई वा। डुंग, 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 डुंग। वा भाई वा। ओ, सेवा भाया तारे नामेती। वा। ए मोतीवाळा तारे नामेती। वा, वा, वा। मारू तुकारी रे, नाव मार लेजो रे। वा। नाव पार लेजो रे, नाव लंगा लेजो रे। वा। ए सेवा भाया, प्रथम पेलो मान तोन दिने, वा, वा। याडी जगदंबार भक्ती कीदो आणि जगेरे माई नाम कीदो, जगेरे माई नाम कीदो। चव्हाण दुलसिंग, रेवाळ चिन्ना धनूर, उंदेर सामती 21 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करताणी सेवा भायान का भजे, रामरायान का भजे, कियो मनक्यार भगवान बणन चले गे, करताणी पेलो प्रथम मान उंदेन दिने, उंदेन दिने। जना जुरी राजार नाव पाणीर माई ओलारी ती, पाणीर माई डुबेन कररी ती। वा। रुईगडेम पाछा रमरो बापू। वा, वा, वा। ओर नावेन लंगा नाको। वा। कथाणी ओन आपण हाक माररे छा। हा। पारी छोरी डावले मरोरी। ए आहा। ए पारी छोरी डावले मरोरी, वेतडू मरण पडो वेरो हरी। ए वा, बाई वा, बाई वा। धन्य छ प्रभु महिमा रे तारी, लाज बचायो वो पारी छोरी री। ए आओ। वेगो, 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 जोडा अंबर वेगो रे सेवा भाया। वा भाई वा। नाव पार लेजो रे, नाव लंगा लेजो रे। ए पारी छोरी, डावले मरोरी। ए आहा। ए पारी छोरी, डावले मरोरी, वेतडू मरण पडो वेरो हरी। चाल बाई, चाल, चाल, चाल। धन्य छ प्रभु महिमा रे तारी, लाज बचायो वो पारी छोरी री। ए आहा। वेगो, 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 वेगो। तारे नामेती। पारी छोरीर वेतडून मसोबा लागो तो। वा। वेतडू मरण पडो वेरो तो। हव। बदु नाकेन मेलताणी जडी बुटी देताणी सेवा भाया ओन बचा नाको। वा, वा, वा। सेवा भाया लदणीन जारो तो। हा। पारी छोरीर हेटे टांडे माई कांई को विचार व्यक्त पडो। वा। ओ पारी छोरीरो वेतडू मरण पडो वेरो तो। हा। ओ वेतडून भाया जीवतो कर नाको, जीवतो। करताणी सेवा भायान आपण हाक मारे। वा। आपण हाक मारा छा कना? हा, जना वेळ पड जना। जना वेळ पड जना। वा। सेवा भायान आज हाक माररे छा। हव। का की याडीर देहांत वेगो, आज 13 दन वेगे। जना। याडी मळेनी। वा। साधू संत केगे, आजसाठी आताच शेवटचा दिवस गोडवावा। वा, वा, वा। आजसाठी केला आताच शेवटचा दिवस गोडवावा। वा। ए याडीरो आज 13वा दनेरो गोड वेगो। हाव। ए याडी आचो रिदी को, बला रिदी को। वा। मनक्या आचो र बला र। हा। मुंडेप कोई केईनी। वा। इदे हानु मरेर बाद हानु बॅनर लागी चाय, वा। हानु फोटो लागी चाय, हानु लोकसभा बेसी चाय, वा। जना ओ मनक्यारो ऋण फिटच, ऋण। फिट। करताणी मनक्या रूपेम आया छा आणि एक दन जाणू छ, ओन साधू संत केगे, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। मुट्ठी बांध कर आया था जगत में, हाथ पसार कर जाएगा। दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। ई दी दनेर जीवन छ, एरे काणे। श्रीराम कोलारी। श्रीराम रेवाळ कोलारी उंदेर सामती 21 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करताणी भगवानेरो नाम छ। हरी नाम ले लो वळकन चालो रे सजन भाई। भगवानेरो नाम भारी मीठो। चालो, हरी नाम ले लो वळकन चालो रे सजन भाई। भगवानेरो नाम भारी मीठो। ए, हरी नाम ले लो वळकन चालो रे भाई। काई को भजन? वा। हरिरो नाम लेलो वळखन चालो रे सजन भाई। ओ प्रभुरो नाम भारी मीठो छ, नाम लेवाळेन कळ छ। हा। भगवानेरो नाम लिदे तो प्यारो लागच। हा। आणि आपणेरो भवसागरे माईती आपणेर नैया पार जावच, पार जावे। हरिरो नाम कुण लिदी? हा। हरिरो नाम लिदी देख सामका माता। हा। बोल। ए वाया माई अन्न पुराई देख ओरी सत्ता। बोल, बोल। हाक मारी ओ मोरे वाळेन रे सजन भाई। भगवानेरो नाम भारी मीठो। हरि नाम लेलो वळखन चालो रे। भगवानेरो नाम भारी मीठो। ए, हरिरो नाम लिदी देख सामका माता। ए वाया माई अन्न पुराई देख ओरी सत्ता। बोल, बोल। हाक मारी ओ मोरे वाळेन रे सजन भाई। भगवानेरो नाम भारी मीठो। हरि नाम लेलो वळखन। रे सजन भाई। वा भाई, वा भाई, वा। भगवानेरो नाम भारी मीठो। ओ हो हो। जाधव रामराव, हमार नाना सामती रेवाळ चिमनगुड़ी, 51 रुपयार देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हरिरो नाम लिदी सामका माता। हा, कतरा? सामका माता ती जना जेता भायार सगाई हुई ती। वा, वा, वा। सामका मातार घर घणे लोक चले गे। हाव। अतरा लोक सेवा भायार पीछे आय कलागो। वा। ए लोकुन खाणो कतेती खराऊं? हाव। अतरा के आटेर माई बाटी काई विये? काई? अतरा के चावळेर माई धान कसेरो विये? हा, कतरा लोक बेटे, कू पुराऊं कलागो। कू पुराऊं करताणी विचारेम पडगी। वा। आणि हाक मारी मोरे वाळेन। हा। चकेन जेवण खराताणी वाट लगाई, वो अन्नपूर्ण माता वेगी, अन्नपूर्ण माता। वेगी। हरिरो नाम लिदी देख मीराबाई। बोल। ए बाप दिनो जेर ओ जेरेन जिराई। ए बोल, बोल, बोल। जेर पीताणी मोत कोनी आई रे सजन भाई। भगवानेरो नाम भारी मीठो। हरि नाम लेलो वळखन। रे सजन भाई। भगवानेरो नाम भारी मीठो। ए, हरिरो नाम लिदी देख मीराबाई। बाप दिनो जेर ओ जेरेन जिराई। ए बोल, बोल, हा। जेर पीताणी मोत कोनी आई रे सजन भाई। भगवानेरो नाम भारी मीठो। हरि नाम लेलो वळखन। रे सजन भाई। भगवानेरो नाम भारी मीठो। ओ हो हो। हरिरो नाम लिदी मीराबाई। वा। बाप दिनो जेर ओ बाईन मोत कोनी आई। कोनी आई। रतन सिंग राजार छोरी मीराबाई। हा। संतेर मेळेर माई। वा। हमारे काका राठोड राम, रेवाळ चिमनगुड़ी, उंदेर सामती 21 रुपयार देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। भजन काई को? हा। जना एक बाई रेताणी। हाव। जना एक बाईर अवतार रेताणी। वा, वा, वा। ओ याडी भजन गाई, हा। सत्संगेर मेळेर माई नाची, ओन साधु संत केगे। हा। हासे वाळेन भली हासे दो मन नाचे दो। ए हासे वाळेन भली हासे दो मन। साधुरे मेळेमा मन गुरु चरणेम लागे रे। ओ हो हो। हासे वाळेन भली हासे दो। मन नाचे दो संतेरे मेळेम, साधुरे मेळेम। वा। मन गुरु चरणेम लागे दो। वा, वा। हनु केदिने करताणी भगवानेरो नाम मीराबाई लिदी। हा। ओन जेर पिताणी भी मोत कोनी आई, मोत कोनी। हरिरो नाम लिदो देख राम राया। बोला। ए ब्रह्मचारी रेगो बापू, किदो कोनी वाया। ए जगे माई नामेरी कमाई रे सजन भाई। हरि नाम लेलो वळकन चालो रे। ए, हरिरो नाम लिदो बापू राम राया। ब्रह्मचारी रेगो बापू, किदो कोनी वाया। ए बोल। जगे माई किदो छ कमाई रे सजन भाई। भगवानेरो नाम भारी मीठो छे। ए हरि नाम लेलो वळकन, वा भाई वा भाई वा भाई वा। भगवानेरो नाम भारी मीठो छे। ओ, बापूर नाम लिदो, वा। याडी जगदंबार नाम लिदो, हा वा। रामराया। गोवर्धन रेवाळ धर्मासागर, ये हमारे मामाश्री सामती 21 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कलियुगेरे माई आथाणी चलेगो। हा। महान तपस्वी डॉक्टर रामराव बापू। वा, वा, वा। पुतळा याडी, हा। परशुरामेरे घर जलम लेताणी, वा। गोर समाजेरो उद्धार करन चलेगो। वा। कना कलियुगेरे माई, जना सतयुगेरे माई सेवा भाया, कलियुगेरे माई रामराया, वा। आताणी चलेगे, आताणी चलेगे। कताणी मानव जलम छ, ई, वा। जलम एक वणा मळो छ, घडी घडी मळेवाळो कोनी। रातेनच केदिने, नाशिवंत देह जाणार सकाळ। वा। आयुष्य खातो काळ सावधान। हा। सावधान रेणो लागच करताणी साधु संत के। वा। मळो छ जीवन घणे भाग्यती, याडी बापेरे कृपाती। अनमोल देह गमा मत वाई, सोबतेम आयेनी खेत माडी काई। मत करे सजीवेरी फजिती, कुविये तारी घरेरी गती। मळो जलम आचे काम करणो, ये जगे माई आचे नाम करणो। ई जलम एक बार मळो छ, वाह। करताणी दुमार मळेवाळो छेनी, करताणी एक भजन छ। हा। तोन जलम मळो छ मानेती रे, तेम वाग जाये प्रेमेती रे। ए तोन जलम मळो छ मानेती रे, तेम वाग जाये प्रेमेती रे। ए तोन जलम मळो छ मानेती रे, भाई वा, भाई वा, तोन जलम मळो छ मानेती। जलम मळो छ मानेती रे। वा। एम वाघ जाये छ प्रेमेती। वा, वा। जलम तोन पुन्हा मळे कोनी। पवार अंबाजी, रेवाळ 7 नंबर, उंदेर सामती 21 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। जलम मानेती मळो छ, एर माई प्रेमेती वागन चले जाणो। वा। पांच तत्वेरो दह छ। छ। पृथ्वी, आकाश, वा। जल, वायु, अग्नि रो, ई पांच तत्वेरो दह मळो छ। वा। तीन गुणेरो गारा लागो छ। हा। एन बणायेन ओन कतरीक न वेळ लागी वे। वा। एक नानक्यासो आपण चित्र काढाचा तो आपणेन अतरी वेळ लागच। हा। की अतरी मूर्ती घडेन ओन कना वेळ लागी कोनी विये। हावा। ए परमात्मा, तू मूर्ती दिनोची, आची बुद्धि देस, आचे बुद्धिरो भंडारा देस करताणी तोन हाक माररे छ, हाक मारे। नव मीना नव दन पेटे माई वेतो। बोला। बार काढ देव मन नाम बोलूनी कोतो। ए बोला, बोला। भूल गोची देवेरो नाम नेती रे। तोन जलम मळो छ प्रेमेती। ए, साधु संतेरी संगत करले स। ए आहा। ए गुरु चरणे मा तारो मातो मेले स। ए बोला, बोला। ज्ञान मळ जावच मानेती रे देवा। तोन जलम मळो छ मानेती। ओ, साधु संतेरे संगतेरे माई रेस। वा। गुरु चरणेम तारो माथो मेले छ। हा। करताणी मळी छ वेळ, वा। अनमोल छ मनक्या। ए जगेरे माई आचो वागताणी चले जाणो, आचो वागताणी। जाहीरो। करताणी हमने दिने अनमोल टाइमेन मान मानते हुए अब मार भजनेन थामू छू। वा। अरे, अरे सेवा भाया। आहा। अरे सेवा भाया। सोबते म आदि माया। सोबते म आदि माया। आयन तोन वेळा ओ वेरी रे सेवा भाया। ए गोर तार वाट रे जो रे आए। ओ, ज्वालामुखी जगदंबा याडी की। जय। सेवालाल महाराज।